ए माला। आय? अरे सीधा तो बइठ, बइठे ल घलो नइ आय का तोला? ए दाई, थकासी लाग गे, अब्बड़ दौड़ाथस ते तो। काबर? आय, अब्बड़ झुला देस। त कइसे दौड़ नइ सकत ते ह? मोला हफरासी लागथे। सुनत हस माला? हाँ। जब से तोर से मिले हों ना, हाँ। ना मोला भूख लगे, हाँ। ना मोला प्यास लगे। ए दाई। बस 24 घंटा तोरे सुरता सताथे माला। हाय, हाय, हाय। का होगे? हम जब ले तोर सन प्यार करे नी राकेश। अच्छा। हमला अब्बड़ भूख लागथे रे बइरी। सच में? हमर दाई ह हंड़िया भर भात रांधे रथे नी। हाँ। हम सबो ल खा देथन। अच्छा। सही घो अंगाकर रोटी रांधे रथे नी। हाँ। ओहू ल खा देथन। अरे बाप रे। अउ भूख नी माड़े नी। हाँ। बइला मन बर भूसा बोरे रथे कोटना म, तहू ल खा देथन। अरे बाप रे। हमला अब्बड़ भूख लागे, अब्बड़ फुसुर फुसुर सुतथन। ओहो। अउ सुनत हस राकेश? का होगे? आज तो ते मोर सपना म आए रेहेस पगला। सच में? हाँ, सुनत हस? का होगे? दूनों झन आज जरवाए मड़ई गे रहेन कहत हों। अच्छा। सुते सुते। सुते सुते। अउ जरवाए मड़ई म नी। हाँ। एक जगह समोसा खाहन कहत हों। सच में? सुते सुते। सुते सुते। ओकर बाद नी। हाँ। एक जगह गुपचुप खाहन कहत हों। दोनों, दोनों। सुते सुते। सुते सुते। अउ ओकर बाद नी। हाँ। दूनों झन नी। हाँ। वह रैचुली झूले हन कहत हों। सच में? सुते सुते। सुते सुते। ओकर बाद नी राकेश। हाँ। दूनों कोई नी। अच्छा। चोकोबार ला चुचरत हन कहत हों। सही में? भइगे राकेश। हाँ। चोकोबार ला चुचरत हों कहत हों। हाँ। कहाँ चुचरत हन रे बइरी? हाँ। चर्रस ले अंगठा ल चाब डरे हों। अरे बाप रे। भकरस ले नींद खुलिस। अच्छा। लझरंग ले खटिया ले गिरे हों। ओहो। कहाँ चोकोबार अउ कहाँ राकेश? अइसे? त या। सुनत हस माला? हाँ। जब ते तोर से मिले हों ना, हाँ। तब से मैं तोर कुछ मांगना चाहत रहे हों। ये दाई, काला मांगबे काला रे बइरी, हमर कर हाबे नहीं ते। अरे पागल, रही तिही ल तो मांगहूँ ना। अई काला मांगबे या? मांगो। अई का ये? सुनत हस? हाँ। अरे मोला एक बार पप्पी दे देना। ये दाई, हमला अप्पी पप्पी बेकार लागथे। काबर? बर बिहाव नहीं होए ते पाय के। अरे पागल, सुन ना। हाँ। मान जाना। नहीं जी, हम खेत खार में पप्पी नहीं देन। ए माला। हमला अच्छा नहीं लागे। ओहो। नहीं ना जी। मान जाना माला। ओहो, मान जा। अपन एकदम जिद करथे। हाँ। हम नहीं देन। त ते पप्पी लुहूं कथस राकेश? हाँ। त सुन ना। का? बइठे बइठे खिदिर मिसिर हो जथे। अइसे? चल न खड़े होके बने चुहक लेबे। ले चल। मया वाले तोर मया बंधा के डोरी। हाँ तो रोना ल पारों रे रोगहा हितरा। टूरी अउ टूरा ल नहीं जानतिस, नंगत मार चुचर दिस, आज मेछा वेछा मई हो गया। आजकल के लोग लइका मन अतना उजड़ हो गए हवे, कुछ पूछो मत। रायपुर से आए, बस ले उतरे हों, चलो खेत कोती का हाल चाल हे देखे बर गे हों। बीच खार में एक लड़का और एक लड़की ते नाचत हे, गावत हे, डांस करत हे। दुरिहा ले देखे हों तो लड़की तो मोर माला सही लगिस, और लड़का कोन हरे और एकर का नजारा होथे, चुप करके देखना चाहिए मोला। ओ मन नाचत गावत हे त तोर का पिरावत हे? पिक्चर ह बरोबर चालू नहीं हे, गुंडा आगे। हमन ला का करना हे, कलेचुप लुका के देखना हे। तहू मन देखो कथा के माध्यम से नीचे के चौपाई में चलन दे। ए राकेश। का होगे? सुनत हस पगला? हाँ। जब ले ते मोर जिंदगी में आहस ना, अइसे? त अइसे लगथे कइसे? कि सरी दुनिया के सुख हे ना, मोर कोरा म आगे राकेश। अइसे का? फेर देख ना राकेश। का होगे? मोला डर घलो लगथे पगला। का चीज के? अजी हम दोनों के प्यार ला ही गाँव वाले मन जान डरे हे राकेश। अच्छा। अउ कल के डेट में हमर बाबूजी जानही, हाँ। तो हमला तो जान से मार दिही। ये देखत हस, का कहत तेला? हमर दूनों झन के प्यार ले गाँव वाला मन जान डारे हे। त रहा तो दाई हो, तुमन ला पूछथों, जेकर चाल में कीरा पर रही तेला कदे नहीं जानही। आज नहीं जानही त काली बर जानही, फेर जानही। अउ वह जान डारही कि हमला का करना हे रे बबा, कलेचुप लुका के देखना। चलन दे। ते कले अइसे करथन ना पगला। कइसे? चल हमन कहीं दूर चले जाथन राकेश। ए माला, अरे दूर जाए बर तो पैसा के जरूरत पड़ही ना, पैसा के। ओहो पगला, ते पैसा के टेंशन मत ले। काबर? काहे लागे मोर बाबूजी गांव के सरपंच हे। हाँ। मोर बाबूजी हे ना, हाँ। मोर ग्रामीण बैंक में 50,000 रुपया जमा करे हे राकेश। अच्छा। वो 50,000 रुपया ला निकालबो। हाँ। अउ दोनों के ना नौ दो रुपया। वाह रे पापनीन, मैं सोचेंव कतका ला मोर नाम में जमा करांव, कतका ला ओकर माँ के नाम में जमा करांव। आज ओकरे हरे, कल ओकरे हरे, ये सोच करके मैं माला के नाम में 50,000 रुपया ग्रामीण बैंक में जमा कर दे हंव। वो रुपया तत्काल निकाल के भागने वाली लड़की हे, अउ एकर का नजारा होथे, चुप करके देखना चाहिए। चोरी बेईमानी के पैसा हे, तेला बाई बच्चा के नाम में जमा करे हे। वाह। भागही नहीं तो कैसे करही? फोकट के फोकट ढर जाही। ठीक हे माला, जाए बर तो जाबो, पर कहीं मोला 4 बजे बुला के धोखा तो नहीं दे देबे ना? वाह राकेश, का तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे? अरे पागल, अपन से ज्यादा भरोसा, तभे तो कहाथों का। मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर मया के हवे वो। तोला भरोसा मोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवाले, किरिया खवाले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर मया के हवे वो। तोला भरोसा मोर भारी। तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवाले संगवारी। ये दे, देखेव, कतिक मजा आइस आज के पिक्चर के शूटिंग में तेला, है नी? चल रे बबा, ओ दिन गाना सुनाए रहेंव त पांच बोरा धान अउ 500 पैसा दे रहिसे। हो सकथे आज के गाना सुन के एक आध दू एकड़ ल मोर नाम में चढ़ा दिही। जाके बताना चाहिए सरपंच साहब ला। किरिया, किरिया खवाले संगवारी। किरिया खवाले संगवारी। ए, बंद कर तोर गाना वाना ला। जय राम। जय राम। काय वह रायपुर ले कुकुर मांस खा के आहे का जी? खखवाए बरोबर करथे। जान तो डरे हे बेटा, हमला का हे, मजा लेना हे। तोला भरोसा मोर मया के हवे ओ। तोला भरोसा मोर मया के हवे ओ। मोला भरोसा तोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया। बंद कर तोर गाना वाना ला। अब नी बाँचे ददा, गुस्सा भड़क गे कर। चल दई, हमर घर माला के बाबू रायपुर ले आगिस होही तइसे लागथे या गौकिन। काबर मोर गोड़ अब्बड़ खजवात हे या गौकिन। तोर नाक ह नी खजवात हे या गोड़े खजवात हे? अई, सहीच में आ गे हे यार। अई माला के बाबू, ते कतिक बेरा हस या, पाँव परत हों। ला का हो गे वो, अई? बने रायपुर जात हों कहि गिस हे, त आहे त बने गोठियातिस नहीं हे दे। ये माला के बाबू, ई पाय के मैं तुमन ला रायपुर झन जा या, झन जा अइसे केहेंव, अई? मोर बात ला नहीं मानेस। ये दे आ हस, सीट ले बोट ले कर देथे। फोकट में मिले हे, अंग्रेजी अंग्रेजी के ला पिए होही। गर्मी चढ़ गे बेटा ल, मोला त नहीं हे तइसे लागथे। अभी तो मनमाड़े आंय बांय गोठियात रहिस मोर सन। रहत भला नाड़ी ल टमर के देखन दे। नइ हे, गैस जुड़ा गे। अउ महूं ल काली वह ये जाए के हे, का कथे, महासमुंद। तेकर ले अभिन में पार दे रथों, है नी? सेना लकड़ी निकाला जाहू। तोला तो रंग रंग के उसरथे, आय? अरे भाई, तब नी गोठियात हे, कोन जन के कि हम पार देथन केहेन। ए मालक बाबू, माला। का हो माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर बाबू रायपुर ले आए, कहींच गोठियात बतरात नहीं हे। अजी, बाबू ह रायपुर से आगे, कुछ बात भी नहीं करत हे। का हो गे वो बाबू ला? आई, एकर बीमारी ल मैं जानत हों बेटी। का बीमारी होही माँ? एला ना धर ले हवे गर्मी। ओहो, बाबूजी ला गर्मी धर ली, त कइसे करबो माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ए दइसे कर, तें ला एक गघरा पानी। हाँ माँ। अउ 5 किलो शक्कर। हाँ। 10 ठक नींबू ला काट बेटी। हाँ। सबो ल घोरबो अउ तोर बाबूजी ल पियाबो। हाँ माँ। हाँ, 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 हाँ। ओइसन में एकर गर्मी नहीं उतरे, मैं जानत हूँ। मोर बात मानथो तो एक काम करो, टंडन घले लाओ कुड़ेरा, करिया वाला दइहा वो, अउ नंदू घर के भैंसी गोबर, पहाती वाला गुंगवा उड़ात, ओला लान के मार मताओ, आधा ल सरपंच ला पियाओ, अउ आधा ल मैं पी ल थोपो, अभी गर्मी उतर जाही। माला के माँ। देखे ना, बैद के दवाई के नाम सुनते ही होश आ गे। माला के माँ। काय मालक बाबू? ए हाथ तें पकड़ ले। आई? माला। हाँ बाबू। ए हाथ तें पकड़ ले। अउ दोनों झन मोला ले जा बीच तरिया में, बीच तरिया में ले जा करके ठंडा कर देव, ताकि हमेशा हमेशा के लिए हो जाऊं मैं। बाबा रे, बाबा रे, बाबा रे, दुनिया में गणेश माता ल ठंडा होत देखेंव, दुर्गा भगवान ला ठंडा होत देखेंव, विश्वकर्मा दाई ल ठंडा होत देखेंव, लक्ष्मी भगवान ला ठंडा होत देखेंव। यह भांठा गांव के सरपंच ठंडा होय ल जात दादा। ए सरपंचिन, नरियर अउ खीरा ल तीर में फेंकबे, मैं अगुवात हों। माला के माँ। काय मालक बाबू? माला सही समय में घर से कॉलेज जाए और कॉलेज से सही समय में घर आए। Right time. आई, हमर बेटी हा सही समय में कॉलेज जाए अउ सही समय में कॉलेज ले घर आ जात रहिस दई। ते पक्का जानथस? आई, त मैं ओकर महतारी हूँ या, मैं नहीं जानहूँ त कोन जानही? हाँ, अउ कोन जानही भला बताओ? माला। हाँ बाबूजी। पढ़ाई कैसे चलत हे बेटा? चकाचक। मोर पढ़ाई तो एकदम मस्त चलत हे बाबूजी। ऐसे का? हाँ बाबू। माला, जब मैं रायपुर से आया ना, बस ले उतरे, खेत कोती गेंव बेटा, तो बीच खार में एक लड़की और एक लड़का नाचत रहिसे, गावत रहिसे, डांस करत रहिसे, ओला जानथस माला ते हा? ओहो बाबू, रोजाना वही रद्दा ले कॉलेज जाथों ना। हाँ, हाँ। फिर मैं कभू कोनो ला डांस करे नहीं देखे हों गा। अच्छा, अच्छा। और वो लड़की ना माला, सेम इही कलर के इसने कपड़ा पहिनिस बेटा वो हा। अच्छा? हाँ। जे कलर के आज मैं ड्रेस पहने हों ना, हाँ। वो तो हर कोई के पसंद है बाबूजी। तेकर से ना मैं भी पहन ले हूँ। हाँ, सही बात है। मोर बेटी कहात हे, काबर आजकल जितना गोरी लड़की है ना, ओकर मन के चॉइस रथे अलग-अलग ड्रेस पहनन ऐसे कहिके, ताकि हम बहुत सुंदर दिखन ऐसे कहिके। तो माला, ऐसे कौन इंसान हरे जेन अपन बेटी के नाम में 50,000 रुपया ग्रामीण बैंक में जमा करे हवय और रुपया तत्काल निकाल के वो लड़की भागने वाली हवे? भूल जा रस्ते है। ओ, गांव भर में इही भर तो रहिस हे, जे 50,000 अपन बेटी के नाम में जमा करे, कोनो नहीं करे। वाह रे पापनी, तोर बर का नहीं करे मैं हा? एक ठन औलाद, 50 एकड़ जमीन जोतनदार, जहाँ तक पढ़ही वहाँ तक पढ़हूँ मैं, डॉक्टर बनही डॉक्टर बनहूँ, कलेक्टर बनही कलेक्टर बनहूँ, ऐसे सोचे रहे, परंतु आज सब ल जीते मैं हा, सब ल जीते हूँ, परंतु आज अपन खुद के औलाद से मैं हार गया हूँ। तोर बर का नहीं करे मैं हा? सब कुछ करेस, सब कुछ करेस तोर टूरी बर, खवाएस, पियाएस, रेंगाएस, एक एक चीज के कमी कर देस। दमांद नहीं खोजे ते पाय खारे खार दमांद खोजे। तोर बर का नहीं करे बाबूजी, मोला अतना रुपया दे, ये ले बाबूजी, ऐसन कपड़ा पहनूं मैं हा, ये ले जा पहन लेते हा बाबूजी, ये ला खाऊं मैं, तोला खिलाए बस। अतके बड़ सरपंच के नाक के चूना लगा दे रे पापनी। पोंछ दूं दाई हो चूना ला। वाह रे हत्यारिन, आय, मैं तो जानते। तारका लड़का है। टार साले ल, काकरो घर के झगरा लड़ई में जाना बेकार हे। चर्रा चर्रा समिल हकन दिस हा दे। रगरगा गे। पूछ, कोन लड़का हे? काकर साथ प्रेम करथे? अउ लड़का का नाम हे तेन ला? माला, का तोर बाबूजी कहत ते सही बात हे यार? वो बाबूजी कहत हे बिल्कुल सही बात हे माँ। ओकर नाम राकेश हे, राकेश के बिना मैं जिंदा नहीं रह सकता। वाह रे हत्यारिन, अउ नाक ला ऊंच करके कहिथस कि मैं राकेश के बिना नहीं रह सकूं कहिके। आज हम तोर बर का सपना नहीं देखे रहेन? जिहां तक पढ़हूं कही तिहां तक पढ़ाबो, जे नौकरी करहूं कही ते नौकरी कराबो, लेकिन आज ते माँ बाप के इज्जत ला मिट्टी में मिला देस रे पापनी। आज तो इसने करही कि जानते हो ना, जे दिन ते जनम धरेस नहीं, उही दिन तोला चूल्हा में हैं? बने लागत हे? आगी आत हे? राकेश ला एहे में हिमराज तेल में सारेल कबे। झोरत त बने रुस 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 लागत होही ना। अउ करबे प्यार? हैं? अइसे बुचवा बुचवा पहिन के ढिंग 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 अउ नाचबे? हैं? राकेश, तोर बिना नी जी सकों, हैं? तोला भरोसा मोर मया के हवे वा, मोला भरोसा तोर बारी किरिया। हे, डिग डिगा डिग डिगा ओ डिगा डिगा डिगा। पौरही दिन के आत लाज हे तइसे लागथे। हैं? कतिक प्यार करेल भात तोला, हैं? दोखही नहीं तो, हैं? दाई ददा के नाक में चूना लगाथस, हैं, तारी। मैं ह मोर लइका ल मारत हों त मारत हों, ते कार मारत होबे? अलकरहा अंजरिया कन ले मत गोठिया। कहीं मैं मारत रहेंव? ए ह मारत रहिस तेल मैं सारत रहेंव। माला के माँ, आज से पापनी पढ़ाई लिखाई बंद कर दे, सुने? घर के अंदर रहे वो, घर से बाहर मत जाए वो। सुनत हस मालक बाबू? हाँ। ते ह ओ राकेश नाम के लड़का ल जिही कर अमराबे ना, हाँ, हाँ, हाँ। उही कर गोंदा गोंदा काट देबे। घर के अंदर रहे वो। ए हा घर ले बहिरी नहीं निकले। एला एक काम करो तुमन हा, घर में मत रखो। नंदू घर बड़ जन संदूक हे कथे, ओम धर दे, तारा लगा कुची ल मोला धरा दे। वो जो राकेश नाम के लड़का है ना, जाओ सब मार यहाँ में। अरे एसपी डीएसपी तुम्हारे मुट्ठी में हवे, कोन काकर से जाही 10,000 रुपया। मारे बर तो निकल गए, पर ते काम के इल्जाम ल कोन दे सकथे? एक झन हवे, टेटकू कोटवार। चलना चाहिए ओकरे करा। कहाँ बर? वो बचपन के दोस्त हरे वो। रे टेटकू। कौन है? वाह, तेवर चढ़ के तइसे लागथे बेटा के हा, हैं? रे टेटकू। कौन है जी? रे! अरे, सरपंच, काय गा? टेटकू, ओए। मैं तोरे करा हूँ बेटा, बहुत बड़े काम लेके। तो बड़ेच काम वाला मन तो मोर करा आथे, छोटे मोटे वाला मन तो बगल में चल देथे। ऐसे का? टेटकू, हाँ। अगर मोर काम ल कहूँ कर देबे। हाँ, तोर काम ल कर दूहूँ। हाँ, हाँ, हाँ। 10,000 रुपया, 10 कट्टा धान खड़े खड़े नगद चुका रहा। तोर काम ल कर दूहूँ। हाँ, हाँ, हाँ। 10,000 रुपया, हाँ। 10 कट्टा धान। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर ना। नगद चुका रहा। 10,000 रुपया ल दे। हाँ। अउ 10 कट्टा धान ल दे। हाँ। काम ल पउर साल करते ना। करबे ते हा। समय अभी हे त पउर साल करबे ते हा। कैसन काम हे दादा? अरे बात ऐसे हे, सुन। अरे वो तरिया पार में भैरी डोकरी है ना? मैं जान डरे हूँ। तरिया पार में हवे भैरी डोकरी। हाँ। ओकर टूरा राकेश नाम के, सुने? हाँ, हाँ, हाँ। ओला ते सुनसान जगह में ले जा नरवा तीर में। हाँ, हाँ। जा बेशरम के रवा रहती, हाँ। हाँ। और ले जाकर के बोल। देख तो लहू है इसका जी। 10,000 रुपया, 10 कट्टा धान नगद चुका रहा खड़े खड़े बेटा। ले देखत हो, वो भैरी डोकरी के टूरा ल कहाँ लेग जा, अच्छा बेशरम के रवार हे तिहाँ। अउ जाके खल्ला, पुष्पा झुकेगा नहीं साला। हैं? ओल खल्लास कर दे, ओकर बाद में 10,000 रुपया अउ 10 बोरा धान। ओकर बाद में रिपोर्ट करे ल जाही रनचिरई थाना। एक तो गांव में थाना कछेरी घलो हे, हैं? ओकर बाद पुलिस हे, पुलिस। क्या हुआ? हमारे गांव मर्डर हो गया, मर्डर हो गया। ये हमार बैठी खुर्सी मटिया के, किसने किया सरपंच साहब? अरे वही है ना हमारे गांव का टेटकू कोटवार। मोला लेके उइला दिही, हैं? मोर डइकी लइका मन बारा लुलुक हो जाही। ए गा। का हो गे? मोला नी उसरे ददा। हाँ। मैं हो सोसाइटी में कांटा करे बर जाहूँ, कहि खाओ, कहि देव। भाग यहाँ से फिर, सुने? वो जो राकेश नाम लड़का है ना, सब मारियम है। अरे चाहिए 1 लाख रुपया। का करबे महतारी हो, गुस्सा गुस्सा में एकर बाबूजी मार दिस या, अउ रिसे रिस में महूँ मार परे हों। फेर ये माँ के ममता ह नइ माने दाई हो। चुप बेटी, मत रो माला, सुनत हस माला? मैं ह तोर बर ना दूधे दूध के चाय बनात हों बेटी, सुनत हस माला? पानी ल घलो धर डरे हों, ऐ चाय पत्ती ल घलो डार डरे हों या, अउ शक्कर के डब्बा ल देखे हों बेटी, शक्कर उरक गे हे माला। मैं जात हों दुकान में, तुरंत शक्कर लेके लात हों, ते घरेच में रबे बेटी, ऐ मैं जल्दी आत हों बेटी। अच्छा संगवारी, मोला अभीच मौका मिले मोर राकेश कर जाए के। गुंडा से पहली मोला मोर राकेश के पास चलना चाहिए। राकेश! ओ गे मया के पीरा, दिल म मोर समाए गा, दिल म मोर समाए। फेर रोत काबर हस? का बात हे? बता ना। मैं तोला कहे रहेंव ना। काला? चल हमन कहीं दूर चले जाथन करके। हाँ। देख, आज हमर बाबूजी मन हम दोनों के प्यार ला जान डरिस राकेश। अउ तोला मारे बर ना गुंडा भेजे राकेश। पागल, मोला मारे बर गुंडा भेजे हे? ए माला, तैं चिंता झन कर। काबर? अरे जा कोरा के साइयां मार सके ना कोई, अउ बाला ना बांका कर सके जो जग बैरी हो। ए माला, सुनत हस, तोर बाबूजी मोला मारे बर गुंडा भेजे हे ना, तो चल, तोर बाबूजी से आए से पहले यहाँ से कहीं ना हो तो। माला, चल, जल्दी चलथन। ए माला, मया के एक ठन कुरिया बसाबो रे। प्रेम नगर के रस्ता म दोनों पहले रखबो पाँव। मया के एक ठन कुरिया बसाबो रे, मया के छाँव। प्रेम नगर के रस्ता म दोनों पहले रखबो पाँव। ये दुनिया मा नहीं बदलाबो, ये दुनिया मा नहीं बदलाबो। काबर मारे हस? हैं? दुहूं टेम्पा म त अभी होश में आ जाबे। पीठ ला कोन मारिस भद ले? कोन हव? अरे, माफी देबे बहिनी, धोखा होगे वो, मैं तुही ल हरे कहत रहेंव। यहा दे मन हरे, या हा। देखत हस, इकर कहाँ जाए के तैयारी तइसे राखथे। फेर आजकाल के लोग लइका मन कर कोई मर्यादा नाम चीज नहीं हे। जतके पढ़त हे ओतका बोदा, हैं? पढ़त हे दुनिया भर के, लेकिन एक पैसा का अकल नहीं हे, हैं? यहाँ देख, यहाँ कहाँ चिरहा चिरहा पहिने रहे टूरा, कांटा पिन वाला तेल देखत हस, टेसिया बन गे। अउ ये टूरी ल देखथस, रहा तो मोर बाप हे गांव कोती के बड़ सियान हे, हैं? कोई मर्यादा नाम चीज नहीं। कइसे टूरा के हाथ ला चिमचिम ले धरे तेल देखत हे, हैं? अरे! हाँ कका। कहाँ जात हो रे? हमन टूर जात हन कका। टूर जात हो धुन दूर जात हो? टूर जात हन कका। अउ ए हाथ ला छोड़हू त नहीं छोड़ो? कका, हाँ। हमर अटूट प्रेम के अटूट बंधन हे कका। आओ, फेविक्विक के जोड़ आसानी से नहीं टूटे गा। मारहूँ टेम्पा म ते। रहत गाँव के सियान खड़े हे अतका बड़, हैं? ते धरन ते नहीं कहो, चमचम ले धरे। अरे बेटा। हाँ कका। ते कथस दूर जाथन कहिके। हाँ। अरे दुनिया घूमे ते मन ला पूछ कि दुनिया घूमे में तकलीफ कतका हे तेला। हैं? हमन सन 2002 में ना। हाँ कका। तोर काकी सन खाए कमाए बॉम्बे गे रहेन। हाँ कका। ओ दुख ओ तकलीफ, अंकाल पर रिसे, भैया मन ला पूछ ले। 2002-3 में ना गा घोर अंकाल पर रिसे। ओ समय हमन बॉम्बे गे रहेन तोर काकी दुनो, ना रांधे बर लकड़ी नहीं, जलाए बर चौर नहीं। अइसन तपस्या ल भोग के आएन बेटा, हैं? ए दुहा ल आएन, तब फेर 2006 में हमर नौकरी लगिस सिसका कर्मी में। त ए दे नौकरी चाकरी ल करत हन, अउ उबर जथन त कोतवाली घलो करथन। अते घर के जीव ल बन में दुहूं कथस रे। मत जाव बेटा, चलो मोर घर में रही जाव दू चार दिन रे मोर लाला। तुंहर दाई ददा ल मैं समझा दूं टूरी के, अउ तोर बर तो वकालत में करहूं मैं बइठे हंव रे। वाह कका, तैं अपन साथ में हमला लेग जबे, अउ माला के बाबूजी मेरा के जान से मार देबे। ले देखत हस, भलाई के जमाना च नहीं हे साले ह, हैं? अब बने चल मोर घर में रहू, समझा दूं कहत हंव त का कथे? तो माला के बाबू ल बलाबे, तुंहर घर में मोला मरवा दे। तोला अगर मारना रहतिस, मरवाना रहतिस ना, तो 10,000 रुपया, 10 बोरा धान मोला देत रहिसे। उही कर तोर खेल खतम रहिस। मैं कोई घूसखोर कोतवाल थोड़े हरों, ईमानदार हरों। अरे वइसन नहीं होन देंव बेटा, चलो। ले ठीक हे कका, नवा जिनगी वो। हमर नानचुन घर सिटका कुरिया प्रधानमंत्री आवास योजना म बनाओं। अउ ये दे हमर चिचन हे, चिचन। ये दे, ये करिया ढकना वाला म पोहा हे बेटी, ये छोटे ढकना वाला म फल्ली दाना हे, ये ढेबर्रा म शक्कर हे, ये सूचका म हे, का कथे, मिर्चा, अउ ए लंबा ढकना वाला म हे चाहा पत्ती, अउ ये नानचुन दिखत तेम जीरा हे। तुमन ले जइसे भी रांधे खाए ल भई, सुंदर अकन रांध लेबे, खा लेबे, बाबू ल खवा लेबे, अउ एक तीर में सूत बज जहू, अउ हमर टीवी खोली ल देखात हों। ए दे हमर टीवी खोली, अइसे रिपोर्ट ले चपकबे नी, तहन साँय साँय निकल जथे, अउ चपकबे नी, तहन मोदी आ जथे, अउ जोर से चपकबे नी, त अब भूपेश बघेल अउ हे ताम्रध्वज साहू निकल जथे। देख देख के चपकहू दे, जब देखना होही तेला, आंय बांय नी चपकना, ठीक हे? अउ ये हमर देवता खोली, इहाँ प्रवेश मत करहू तुमन, उहाँ सुतहू। अउ मैं जात हूँ पारे ला। कहाँ जाथस कका? मैं पारे ल जात हूँ। पारे ल जाथस कका? हाँ। एक काम करबे, चार ठन पारबे कका। हाँ। दू ठन मैं खाहूँ, दू ठन माला खाही। चार ठन पारहूँ? हाँ। दू ठन ते खाबे? हाँ। दू ठन माला खाही? हौ। ते काला खाबे भांटो? हैं? तोला खाए ल नी भात आमलेट? मारहूँ टेम्पन ते होश रहा जो बता। हैं? जानी मानी के मैं कुकरी मुर्गी हूँ रे। ते अंडा पारहूँ। अरे हाँका पारे ल जात हूँ बेटा। ले ठीक हे कका। चल हट डर। तेरे कहे के नान जात नहीं तो। चल दाई ये दे, शक्कर बर गे रहे हूँ। दुकान वाला घलो अब्बड़ बेर लगा दिस। अब मोर माला बेटी हे, देखत होही मोर माँ अतिक बेर ले कइसे नहीं आत कहिके वो। माला, ये माला, माला। धर कांदा ला। कहाँ के माला रही? माला दूसरा गाला म चल दिस। ये दे महतारी हो, ये टूरी ह मोला घर ले निकलन दिस हे, अउ अपन घर ले निकल गे। ओकर बाबू जी आही, मोला जान सहित मार डारही गौकी। नहीं तो चुम्मा लिही चुम्मा। ते कहाँ चल देस बेटी? ये माला वो। हई तई कहाँ चली दई ये माला? तोर प्यार के जीत बने चलत होही माला। टनाटन माला तोर बाले खुला खुला माला। आधा सेमी खुला भाला। ते खारे खारे में डौका खोजत। हमला का उसरे हे, तोला हरियर उसरे हे। उसने देखेन ते गोठिया परेन। ते कहाँ से आजा बेटी। हाँ। ये माला वो। हो, हो, हो। ये माला। माला के माँ, का होगे तेमा? ते कहाँ हस बेटी। ए! का होगे तेमा, चिल्लावत हस माला माला कहिके? माला के बाबू। हाँ, का होगे? माला घर में नहीं है यार। माला घर में नहीं है? मैं तोला बोले रहे हूँ का, घर से बाहर मत निकले माला अइसे कहिके, हैं? एक निगाह के घूमे बर गेंव, बस माला निकल गे। सुनत हस माला के बाबू? हाँ। मैं दुकान ले आत हूँ बेटी, ते घरेच में रबे के आया। मोर हाथ ले टूरी घर ले निकल गे। अरे निकल गे? वाह बाबा। बहुत टेंशन नहीं, हैं? माला निकल गे, माला निकल गे, हैं? ते मोरे बर त नहीं आबे। का बने हैं? हूँ मैं, हाँ? हाँ, मैं कहेंव टूरी ल जा, टूरी घर ले निकल जा कहिके। हाँ, कहावत हे का? महतारी के सिखोय बेटी, महतारी के सिखोय बेटी और बाप के सिखोय बेटा। तइसने तो शिक्षा दे तो बेटी ते, हाँ? सुनत हस माला के बाबू? हाँ। अई माँ बाप ह जनम ला देथे, वो करम ला नी दे। हाँ, करम ला नी दे कहा जाथे, हाँ। अउ सुनत हस? का होगे? हमर घर का चीज के कमी हे? हाँ। अई दोनों झन डोकरी डोकरा बइठ के खाबो नहीं? हाँ। तिहा नी सिराय वो। अउ काली बर कहूँ माला, माला अइसे चिल्लाय, तब तो मजा ल बताहूँ मैं, हाँ। अई, जे लइका हा माँ बाप के इज्जत के बारे में नी सोचिस हे, हाँ। ते लइका बर हम पछताबो। हाँ, तोर का ठिकाना हे। अई, नी पछतान वो। अइसे का? चलो, चलना चाहिए, है नी? हिसाब किताब करे बर। प्यार झूठा सही दुनिया को तू बताने आजा। प्यार झूठा सही दुनिया को। पे दर्द, पसली पे दर्द, जोड़ों पे दर्द, घुटनों पे दर्द, अंगूठों पे दर्द, गर्दन का अकड़ना, नसों का जकड़ना, कंधे पे दर्द, पेट का फूलना, पेट में गैस होना, भड़ड़ भड़ड़ पादना, साय मेडिकल जाना, सोले का लाना, यूनिक का लाना, रोमियो का इस्तेमाल करना, पूरा खेल खत्म। इहाँ का हांका पारे बर आस ते ह? अरे हांका पारे बर नहीं रे ददा। तब? वो दवाई बेचइया हे। हाँ। 100 रुपया दुहूं। हाँ। जा हांका पार दे अइसे किहिस। अच्छा। पारत जात हंव। पारत रहो का? हाँ। अब ये का दवाई रे, हैं? हैं? का दवाई तो? ये गैस खतम करे के दवाई हे। जरूरत होही त महूं देथों। घर पहुंच सेवा 120 में देथों। अइसे का? हाँ। अई कोतवाल बाबू। काय भौजी? अब्बड़ दिन में आहस या हमर घर। वाह भाई गया, का करबे? ले बइठ बाबू। ऑनलाइन के चक्कर में टोकन घलो नी कटे हे। तोर देरानी दुनों बियारा सुते ल जात रहेन, धान ह डहर माड़े हे, भइगे बेचाय भंजाय नहीं, लुवई मिंजई नी होय रिहिसे। त सब बने बने हे? हाँ, बने बने हे, आठवां पूरा हो गे, नौवां के छांय लगे हे। वो दिन तो जामगांव गे रहेंव, अउ 2 किलो का तिली लाहों, 2 किलो गुड़ लाहों, सौंठ लाहों, अजवाइन सब जतका कन पूरा सामान हे, तेमन ला डरेंव, भइगे बनाय भर के बांचे हे। वो देहे घर के भौजी ल घलो कहेंव, एक दिन जाके बांध बुंधा देतेव त। तोला अब्बड़ गोठियाथे निपोरवा नहीं तो। अई, मैं नहीं जानत हों ओला। अई, खेत खार, धान पान मन सब बने बने नहीं हे। हाँ, अच्छा, वो खेत खार ल केहे। भइगे, हाँ, लुवई मिंजई सब हो गे हे। बियारा म परे धान ह, वो सब ऑनलाइन में धकाधक काट डरिस, वो मोरे टोकन नी कटे हे। वो लेगहूं, 30 तारीख के कटे हे। ओझा गहन सोसाइटी परथे हमर। चला, पूछत हों मैं ह। हाँ, हाँ, हाँ। अउ सब तुंहर डहर बने बने हे? हमर डहर सब बढ़िया हे दई। एको दिन बइठे नी आत हे तोर देरानी ल देखे ला। अई, हमला उसरबे कहाँ करथे बाबू? भइगे, गोड़ मन फूले के चालू हो गे हे। हाँ, नजदीक आथे तहन गोड़ मन फूले ल धरथे ओकरो तो। त तुंहर घर नोनी नी दिखे? अई, माला ल कथस या? त? ये दे बात अइसन हे कोतवाल बाबू। हाँ, हाँ, हाँ। हमर भाई आय रिहिस हे। वह गगोरी पार वाला? गगोरी पार वाला या। अच्छा, चुरामन ह? हाँ? हाँ, हाँ। चल ना दीदी, हमर घर कथा करवात हन। हाँ। त मैं तोला लेगे ला आहूं, अइसे कहिके। साले रोगहा, अइसक दरी हमर घर बइठे ला आय। कहाँ जी समधी कहिके, ये दरी कइसे नी आइस? जल्दी जल्दी म रिहिस बाबू, तेकर सेती नी गिस या। हाँ। त चल ना दीदी, मैं तोला लेगे ला आहूं कहिके। हाँ, हाँ, हाँ। त मैं केहेंव, ये दे धान पान मन ह बियारा म परे हे भाई। हाँ, हाँ, हाँ। मैं नी जांव। हाँ, हाँ। तोर भांची लेग जा केहेंव या। अच्छा। अबनेच निकलिस बाबू, ते अमराय घलो होबे, ओदेच कर गे हे, वही दिया, वही दिया, वो दिया। घुंचो तो, घुंचो तो। एक टूरी ह एकदम नानचुन हे, दिखे ल नी धरे, ओदहा हो जाथे। देखत हस, एक आध झन मन अब्बड़ लबरी घलो होथे। हैं? हैं? का कहाथे, मोर भाई आय रिहिस हे, चल दीदी, हमर घर पूजा करात हन किहिस हे। त मोर धान पान परे हे कि नी जांव केहेंव, तोर भांची लेग जा केहेंव, अभिनेच निकलिस हे कथे, यहा कन भजिया जोरे हों कहाथे। हैं? लबरी नी तो एकर टूरी कहाँ हे? हमर कब्जा में। अब मोला नी जानत कहत। ते हाँ मोला कहीं नी जानत कि कहत हो बस। मैं तुंहर घर के सरी बात ल जानत हों। वो तुंहर घर के टूरी माला अउ वो भैरी डोकरी के टूरा राकेश, दूनों दूनों ऊढ़ा, ऊढ़ा, चपक के मार डारबे, मैं बाजे हरंव का? सुनत हस या कोतवाल बाबू? हाँ। ते हमर घर के सरी हालचाल ला जान रहे हस या। पूरा? सुनत हस बाबू? हाँ। ते हमर घर के बात ला कहूँ दबा देबे ना, ते हम तोला 20,000 रुपया देबो या। या। हव, इकर घर के बात ला दबाहूँ मैं। मोर 20,000 रुपया में पाप के पैसा खाहूँ, हैं? सुन ना बाबू। हाँ। काबर? अई बड़े घर की इज्जत ह बड़े बड़े होथे बाबू। हाँ। अउ छोटे घर की इज्जत छोटे छोटे होथे यार। हव, बड़े घर की इज्जत यहा चाकर चाकर, अउ छोटे घर की ये दबकी जन, ओकर इज्जते नहीं। अइसे गोठियात तेल देखत हस। तुमन हा, ते कहत हस तइसन मैं नी करूं। मोर बात ला अगर मानहू ना, त तुंहर घर के मर्यादा घरे में रहि जाही। सुने? का बात हे माँ? मैं अइसे कहत रहेंव, हाँ। देख गा, आजकल के दौर चलत हे, पढ़इया लिखइया लोग लइका हे, कतको झन मन समझे नहीं माँ बाप के मर्यादा ला। अरे, पैर ला एती ओती कर डारथे। हाँ। अब गलती करी डरिस लइका ह। हाँ। लइका जांग में हाग दिस त ओला काट के जांग ला नहीं फेंकस। हाँ। है नी? हाँ। साफ करबे। हाँ, हाँ, हाँ। तो गलती कर डरे, कोनो कर ले मना बुझा के लान के अलवा जलवा, ओकर जयमाला शादी कर देते कथों। ओकर माँ ला पूछ। बनही या? ओकर बाबू ल पूछ। बनही का? ओकर माँ ला पूछ। बनही? उही पूछ। बनही? उही ला पूछ। हत रे रोगही रोगहा, कीरही कीरहा, अजरही न अजरहा हो, तुहर मुँह म कीरा परे जन्म म। हैं? ओला कबे त ओला पूछ, एला कबे त एला पूछ। त कइसे टेटकू बैटरी वाला एती लोती ढुलत हे। अरे एती जाथा त। अरे! मोला टेटकू राम बना। ए टेटकू, ओए। मैं वोला कहाँ मारे मारे खोजों, कोन जनी कहाँ गिस, का करिस, मैं का जाने वोला। ते हा मान गे हस ना? हाँ। खोजे के जवाबदारी मोर। अच्छा। चाहे आकाश में रहे, हाँ। चाहे पताल में रहे, हाँ, हाँ। चाहे मुसवा बिला में। ए! नाम सुनो, मुसवा बिला में रही वो। ओला खोज के लाए के मोर जवाबदारी। हाँ, हाँ। पर देख, एक काम करबो, का? चट मंगनी पट बिहाव। अच्छा। हम मड़वा नी गड़ियान। हाँ। आय, ना हम कोई लाड़ू भात खवान। हाँ। आय? हाँ। अउ देख भाई, अब करबे त अलवा जलवा, कम से कम 100-50 झन ल पूछे लगही। हाँ, हाँ, गांव भर के ल पूछबो। हाँ, हाँ, है नी? हाँ। तो ज्यादा नहीं, तुमन 200 आदमी बर खाना बनाहू। अच्छा। है नी? हाँ, हाँ। अभी तो टमाटर ह सस्ता हो गे। हाँ, हाँ। भांटा, टमाटर, चटनी बना दूहू। अच्छा, अच्छा। है नी? आलू, भांटा, गोभी। हाँ, हाँ, हाँ। हैं? त दारेच भात ला खवाबो या? अई लाड़ू नी बनाबो त नी बनाबो। बरा सुहारी नी रांधबो या? ओहो। ये बिचारी मन रात भर बैठ के देखत हे तिकर मन बर। ओहो, सही में भौजी। त? त एक काम कर, दार ला बोर दे। कतना कन बोरो या? एक काम कर ना, दू बोरा के बोर दे। कस रे, दू बोरा के दाल ला के झन ला खवाबे ते रे? वो त अतकी झन नी बताए। अइसे का? त जी। ले ठीक हे, तो सुन ना, हाँ। एक काम करहूँ। अउ का? हाँ, मैं जात हूँ, उही डाल हरदी मिर्चा चढ़ा के लानत हूँ। काला? हरदी मिर्चा चढ़ा। अरे हाँ, हरदी चढ़ाबे, मिर्चा घलो चढ़ाबे ते हा? अरे, अगिया जही का एक टूरी जी। एक काम कर, हाँ, हाँ। मैं उही डहर चूल माटी, हाँ, हाँ। तेल माटी अउ बरात धर के लानत हूँ। हाँ, हाँ। तुमन बिल्कुल खाना तैयारी कर। बिल्कुल, चल। अरे बजनिया हो। अरे चलो रे, चूल माटी जाबो रे। हाँ। तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल। झोंकना हो, कहाँ हे लुगरा ला? उर्वशी दीदी। ये दे, चलो, चलो तेल चढ़ा देथन। एक तेला चढ़ गे। ये दे, तेल ल चढ़ा डरेन, आन मन नाचे लागहू, पर्रा ल धरहू। अरे एक बोझा रहेर काड़ी, एक बोझा। कौन दिशा ले आयो रे बालक, कौन तुम्हारे कामे, कौन तुम्हारे माता पिता यो, कौन तुम्हारे नामे। तहू मन पीथो तहन मन माड़े नाचथो, ओती बरतिया टेक दे होई ता, चलो परघाई। अरे बने बने तोला जानेंव समधी। या, मोर गुदुम भोंगरा होगे का जी? जोर से गोहन परेंव। ए राकेश। हाँ कका। कहाँ हो रे? पाछू डहर। या। अरे दादा रे, ले देखो, आय, कतेक सुंदर लगत लइका मन हे। टूरी ह कहाँ के ठुठुआ बुचुआ ल पहिन के खार में ये चिरहा चिरहा ल पहिने रहे टूरा, अउ डिंग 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 नाचत रहे नी। अभी कतेक सुंदर दिखिस। ए दे, लड़की बरोबर हे नी। देखो बेटी हो, तुहरो मन के बर बिहाव हो जाही ना, तो शादी होए के बाद में फेर से सूट के इस्तेमाल मत करहू। काबर? ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नो हे, हमर छत्तीसगढ़ के मर्यादा नो हे। हाथ ला खोलो, रात भर तो बांधे हो, मोर खुल्ला, अभी ताली बजाना हे। हाथ ला खोल के रखो सब झन, चलो, है नी? तो ये हमर मर्यादित ड्रेस हरे, साड़ी हे, है नी? एमे सुंदर संस्कार के वातावरण दिखथे अउ ये संस्कारी ड्रेस हे। अउ सब अपन अपन लोग लइका परिवार ले शिक्षा दू कि बेटी अनर बनर ड्रेस नहीं पहिनना हे, शादी होए के बाद में साड़ी पहिनना। इही ला कहे, मर्यादा में व्याख्या करके लीला प्रभु की गाई है, मर्यादा में व्याख्या करके लीला प्रभु की गाई है। और करताल ध्वनि से कर लो स्वागत, बहुत बड़ी पहुनाई है, बहुत बड़ी पहुनाई है। चलो बेटा, तुहर काम हो गे, ए नोनी के दाई ददा ल मैं समझा डरे हों, अउ तोर बर तो मैं बैठे हों। चलो। हाँ, रहा, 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 रहा। चलो, हे राजा रामचंद्र जी, कोट वाले, तस्मा वाले, कलयुग के ना। हे सीता मैया, अइसे चुंदी वाली, कान डहर लपेटे वाले, कलयुगी ना, है नी? तुहर 14 वर्ष के वनवास पूरा हो गे दाई ददा हो, अउ तुहर माता पिता मन प्राण त्यागे बर देखत हे। चलो अयोध्यापुरी लौट सकते हैं, है नी? ए हाँ, आगे चले बहो रे रघुरा। बाहर निकल, वनवास में खतम करने वाले, इसलिए वनवास खतम करने वाले, आ बाहर निकल, आ मुझसे युद्ध कर, युद्ध कर। हे! मैं वह रावण होय के भटकात रहे हों, बाली होय के रावण निकल गे। ए सरपंच। हाँ? लइका आ गे। लइका आ गे? हो। अरे, अरे, एक झन तो निकल गे, आई, दूसरा आ गे, चलो, मन बोधे बर तो हो गे, आई, बहुत बढ़िया हो गे। अरे, खोलो कबाड़ के, चले हम। ये ह पागल होत तइसे लागथे मोला तो। कदे लइका लागे कर? नानचुन। त तोला पूछथों, 72 साल तोर उम्मर होत हे, हैं? अउ रजवात हस? अरे लइका आगे के? अरे मेरे बाप, माला लागे केहेंव। त वइसन करता माला आगे से कहिके। ओद माड़े हे, हाँ। मारहू का काटहू का चटनी डालहू ते। सुनत हस या कोतवाल बाबू? काय भौजी? अब लइका मन जइसन भी गलती करिस, कर डरिस या। हाँ या। अब समझना सियान मन ल हे। अउ तेनी के हस या। चट मंगनी पट बिहाव। बिल्कुल भाई। अउ महाराज। मैं रेंगत जा शांति करे बर। ओम शांतिरंतरिक्षगुं शांतिरोषधयः शांतिर्विश्वे देवा शांतिर्ब्रह्म शांति सर्वगुं शांतिरोधि। चावल फूल ले लो। कलश पूजन के लिए। ओम कलशस्थ मुखे विष्णु कंठे रुद्र समासिका मूले ब्रह्मा रुद्राणी कमला कल्याणी समासिता। गणेश पूजन के लिए चावल फूल ले लो। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा। गौरी गणेश के सामने छोड़ दो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोहपितवामगावं पाणामहासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। ओम साबुन निरमा हरदी धनिया मिर्चा लहसुन जीरा अगरबत्ती चाय पत्ती नरियर तेल तोरई तेल हिम गंगे हिमराज तेल कोलगेट ब्रश जीभ ट्यूब अमूल जाला नड्डा मुरकू पापड़ उड़ीद दाल मूंग दाल बटरा बेसन संतूर साबुन लक्स साबुन क्लोजअप अउ बाँचे खोचे हो ते मन मंत्र में आके समा जाओ। भैरव बर दिया ठिन पिटे नंग इतवार के सम्मार के हाँक बड़े गुरु धनित करके आगू डाहर आ जाओ बेटा। एला ते धर बेटी, अउ एला ते धर बेटा, ते एकर टोटमदार, अउ ते एकर मेहुड़ार, अउ तुमन बजाव ताली। आने से उसके आए बहार, आने से उसके आए बहार। खुशी रहा रे बेटी बेटा हो। दूधे खाव चोरहा नाचो, दूधे खाव चोरहा नाचो। तुंहर पाँव म कांटा गड़े ते जन्मो मत निकले। अउ मोर आशीर्वाद लगे रहे पौरही दिन के आत ले तुंहर कोरा में नानमुन एहव मेहव चेहव खेले। मालक बाबू। हाँ मालकिन माँ। सुन ना या। हाँ। आज हमर घर ह कत्तिक सुंदर लागत हे वो। बहुत सुंदर लागत हे, हाँ। एती आ ना। का होगे? देख तो हमर दमांद ला या। हाँ, देखत हों ना। एकदम साक्षात कृष्ण भगवान असन दिखत हे। हाँ, बिल्कुल सही बात हे, कहाथस ते। अउ हमर बेटी हे ना, हाँ। एकदम राधा रानी असन दिखत हे। हाँ। दिखत हे ना। हाव, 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 हाव। देखत हस? नकटी के नाक कटाय अउ सवा हाथ बाढ़े कथे। ओतिक दिन ले टूरी ल झोरत रहिस रफारफ। अब काम ह बन गे तब का कहत, मोर दमांद कृष्ण भगवान बरोबर दिखत हे, मोर बेटी राधा रानी हे। अउ ये ह कंस, मैं सुदामा हूँ। अरे कंस बोलइया। मैं अइसे कहत रहेंव मालक बाबू। का? अब हमर जतना चीज बस खेत खार हे, हाँ। ते इकरे ताय। हाँ, हाँ। ते जा ना एकड़ के जोतनदार, हैं? जब तक के 100 एकड़ वाला नहीं हे, तब तक के मोर लड़की के शादी नहीं करों कहे रहिस नहीं। उही दा हे, कहाँ के बुचवा हे, हैं? अरे आदमी ल कभी घमंड नहीं करना चाहिए। मोर पास अतना जमीन हे, मोर पास अतना जायदाद हे, मोर पास अतना पैसा हे, मोर पास अतना ताकत हे, मोर पास अतना परिवार हे, मोर पास अतना समाज हे, मोर पास अतना घर द्वार हे, मोर पास अतना बुद्धि हे। एक कभी अभिमान नहीं करना चाहिए आदमी ला। कब घमंड के घर खाली हो जाही ना, एकर कोई भरोसा नहीं। कब राजा हा रंक बन जाही अउ रंक हा राजा बन जाही, हैं? आज एला घमंड रिहिस, ये सपना में घलो नहीं सोचे रिहिस होही कि मोर घर में अइसन हो जाही कहिके। आज वो हालात, वो समय एक लड़की लान के देखा दिस। तुंहरे विधानसभा के बात हरे, तुंहरे विधानसभा के बात हरे, गुंडरदेही परथे का? है नी? कोई सोचे रिहिस कुंवर सिंह निषाद ला विधायक बनही कहिके? हैं? आज कहाँ से कहाँ पहुँच गे ईश्वर साहू, हैं? साजा विधानसभा में। तो आदमी ला ऐसे कभी अभिमान नहीं करना चाहिए कि मैं ही अच्छा राजा हूँ कहिके। आज सरपंच साहेब, तोर लड़की तोर घमंड ला टोर दिस। टेटकू, मैं सोचे रहेंव का अभी ते गोठियास का हे, कथे का ब्रह्मा ने लिख दिया छठी रात के अंक, ब्रह्मा ने लिख दिया छठी रात के अंक, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीवन संग। सोचे रहेंव 100 एकड़ जमीन के जोतनदार हे, तब मोर बेटी के शादी करूँ कहिके, परंतु नहीं, कहाँ से कहाँ कथे ओकर जिंदगी ल पलट दिस टेटकू। सब ले जीते हो। ओतना दिन मोर भारी अभिमान रिहिस हे बे, आज अभिमान ला मोर बेटी तोड़ दिस टेटकू। सरपंच साहेब, हाँ। ये तो रिहिस संत समाज, हमर पहली कौमिक आदमी के घमंड ला कइसे टोरना हे, जे बात ला सपना में नहीं सोचे रहो, कौमिक के नाम हे सपना में नहीं सोचे रहो। अब आओ, जइसे प्रकार से बइठे हो, उसने बइठे रहो, सवेरे 7:30-8 बजे तक के जेकर नाम से चलथे मयारू भाई छत्तीसगढ़ी लोक कला नाचा परिवार। ए मयारू भाई के किस्सा कइसे हे, हाँसबो, हँसाबो, रोबो, रोआबो, है ना? अउ सुंदर प्रकार से जइसे बइठे हो वइसे बइठे रहू। आपके बीच में चार गाना के बाद लेके आत हन मयारू भाई। अरे जिंदगी के घाट मा अरे पथरा के पार हे, अरे जिंदगी के घाट मा अरे पथरा के पार हे। जुल मिल के रेंगव गा रमैया।